तरिया नदिया कुआं बावली रोवत हावे पियासी माँ। खेत निंदैया दीदी मन हा, खेत निंदैया दीदी मन हा, कइसे गाही करमा ददरिया। कब तैं बरसबे रे बादर करिया, कब तैं बरसबे रे बादर करिया। अलख निरंजन, 500 रुपया म होही तोर सब समस्या के निवारण। बेटा, अलख निरंजन। या बाबा प्रणाम। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। चल घर कोती बैठ। चल, चल, चल। देख ना बाबा, हम किसान मन के कभू तरक्की नहीं होय। पहिली खातू नहीं मिलत रहिस हे, ज्यों त्यों करके खातू ले हन, खेत जोता गे, सबो तैयारी ह हो गे, अउ अब पानी ह नहीं गिरत हे। मोला तो लगथे ना, हम किसान मन के भगवान घलो परीक्षा लेथे। सही तो हरे बाबू, खेती के पूरा तैयारी हो गे। अरे बाबा, सब समस्या के निवारण हो जाही, बस दान दक्षिणा करवा ला। अलख निरंजन, अलख निरंजन। जा छोटे, 11 रुपया लान ना, बाबा जी ल दे दे। हाँ बाबू। अलख निरंजन, बाबा 500 रुपया लेथे, वरना ये बार अकाल पड़ जाही, अकाल। ददा, सही में बाबा? अवश्य बालक, अलख निरंजन। देख बाबा, एसो पैसा के भारी समस्या हे, ते 11 रुपया रखना हे त रख, नहीं जा। अलख निरंजन, बाबा के अपमान। अलख निरंजन। ददा, बाबू, बाबा सही में सराप दे दिही का? ते जाथस कि नहीं? लइका ल डरवाथस। अलख निरंजन। सही में सराप दे दिही त बाबू? अरे नहीं दे रे, मैं जानथंव आजकल के बाबा मन ला, ढोंगी रहिथे ढोंगी। अउ रही बात पानी के, पानी जरूर गिरही बेटा, आज नहीं ते बाद में गिरही। त कहानी नहीं सुने हस का? अगर भगवान पानी गिराए बर छोड़ दिही त वो पानी गिराए बर भुला जाही। नहीं सुने हस ओ कहानी मन ला? स्कूल मन में पढ़ाथे, बने चेत लगा के पढ़े कर। पानी जरूर गिरही बेटा, अभी नहीं त थोड़ा लेट से गिरही। कब तैं बरसबे रे बादर करिया, कब तैं बरसबे रे बादर करिया।